presented by Mitwa Films Delhi. चिराई चुरुंग जागल उठी ना भोर भइल सारा तीवई लोग जो है औरग के बेर भइल इहे देखी देखी के दुख लागल बा इहे देखी देखी के दुख लागल बा किए हो जल्दी से उगा देवा भौजी के भूख लागल बा किए हो जल्दी से उगा सूरज देवा भौजी के भूख लागल बा। राइटर अशोक रौशन घरे उजल गइले मुन्ना मतलबी चंदन देखी के डर गइले राइटर अशोक रौशन घरे उजल गइले मुन्ना मतलबी चंदन देखी के भोला धमाल के देख के भूख लागल बा भोला धमाल के देख के भूख लागल बा किए हो जल्दी से उगा सूरज देवा भौजी के भूख लागल बा किए हो जल्दी